भगवान चाहो तुम पाई बोली मुझे भी भाभी भी न दिली तुमको पाएगी आज मैं बहुत खुशी तमें सत कहते मु भी बहुत खुशी रहा केवल तुम मु आज बहुत बहुत खुशी कहूला तुम मो घर देख अरे हाँ स्कूटी अच्छी ना हाँ तुम स्कूटी को जीवा और मो घर एक अने मो घर भीतर को बसबनी मो घर बाहर को देखिबो और ठीक अछि मो स्त्री तो सोई रखिबो झिया को जे सोई दिबो हला देखिबो आ तुम स्कूटी में पळै जिवो और ठीक अछि राति उधरे घर को फेरुचंदी फोन कर भी सब बेले बिची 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 बाहर ताकरे की खबर होछ तो जानी या बते डाउट लागुची से कुछियो पत्रे पड़ी रहंती तो हलिदा साची रहना सु साची तार चले के बहुत चले से काहे केते लेट करछंती आज मते सब जानिबा पड़िबो हां हां झरका खोला रे के कपाट बंद कर लेती हो तो सब जानिबा पड़िबो अरे भाई मोर सांग साथी बंधु बांधव केते करथिबे तांगे जरी गप मारू मारू मोर टिके डेरी हिजबो एतरे मुंडो को तमे की मु होची तमे स्त्री तमे कोन बच्चा कुआरी जात से सब जानिबार मोर अधिकार अछि अब बच्ची मता हता कथा कोर हन हम सागरे थिला से छियाटा के मोर और सब सत्य कथा को अरे को कोरी के देखिनी अरे आसले में तो मु चोरे आसली तुम क्या कथा कहूच मु कहूँ झील बिहे आसली है मतलब जड़े आसली मो सहित किए भी आसती निज आखिरी देखी तबे मत ठगी देवाक चेष्टा करेनि रहन सब सत कथा कह से झील सहित तब कि संपर्क अच्छी खाली रहन कह मुंड पुनः खराब कौन हाँ ये मो रास्ता अरे हजार लोग जाऊँ हजार लोग आसुच्च आउ क्या देखी से मत सन्देह कर रास्ता हजार लोग जाऊँ कि तुम हाथ धरिकी घर को आसुना सब सत कथा कह से झील सहित तब कि संपर्क अच्छी कौन हाँ देख कौन झील सहित संपर्क ना कि कौन झील सहित आसनी है आसला बेले मोर जड़े आसी तुम्हें विश्वास कले के न करे के कथाटा कहला
তাহলে বাবুকে বাঁচিছি যদি সে ঝিও সହିତ ତମର କିଛି ସମ୍ପର୍କ ନାହିଁ ତାହେଲେ ଏତେ ରାତିରେ ତା ହାତ ଧରି ଆସିଥିଲେ କ'ଣ ପାଇଁ ସବୁ ସତ କଥା କୁହ ତମ ସେଇ ଝିଅ ସହିତ ତମର କି ସମ୍ପର୍କ ଅଛି ମୋର ସବୁ ସତ ସେ ଗଠି କଥା ବାରମ୍ବାର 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 କହି କହିବା ମୁଣ୍ଡକୁ କାହିଁ ଗରମ କରୁଛ ଏଇ ସନ୍ଧ୍ୟା ମୁଁ ରାତିରେ କ'ଣ କରିପାରି ତମେ ବେଶ ବଡ ଜାଣିଛ ତମେ ପରେ କ'ଣ କରିବ ଥରେ ରହିକି ମୁଁ 1000 ଥର କହିଲି ଏ ଝିଅ ସହିତ ତମର ପାପ ସମ୍ପର୍କ ଅଛି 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 ସେଇ ଝିଅ ସହିତ ମୋର ପାପ ସମ୍ପର୍କ ଅଛି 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 ଆଉ ତାକୁ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ଆଉ ତା ନାଁ ହଉଛି କଳାବତୀ ତାକୁ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ମାରିବାକୁ ପଡ଼ିବ ତମର ମଣିଷ ପଡ଼ିବାକୁ ଯଦି ସେ ଝିଅକୁ ତମେ ଭଲ ପାଉଥିଲ ତାହେଲେ ମତେ ବାହାରିଲେ କାହିଁକି ମତେ ବିବାହ କରିଲେ କାହିଁକି ଘରକୁ ମତେ ଆଣିଲେ କାହିଁକି ରହତୁଅ ମୋ ସହିତ ତମେ ଏତେ ଦିନ ସଂସାର କରି ସାରିଲା ପରେ ପୁଅଟିଏ ଜନ୍ମ ହେଲା ପରେ ତମେ ପୁଣି ଆଉ କାହାକୁ ତମେ ଭଲ ପାଇବ ମୁଁ କେମିତି ବରଦାସ୍ତ କରିପାରିବି ଆଉ କୋଉ ସ୍ତ୍ରୀ ସହିପାରିବ ସବୁ କଥା ମୋ ବାପା ମାଆକୁ ସବୁ ସତ କଥା କହିବି ତମ ଚୋରା ପ୍ରେମକୁ ମୁଁ ଧରା ପକେଇଦେବି ହଉ ଯାଉଛି ତମର ଚୋରା ପ୍ରେମକୁ ମୁଁ ଏବେ ଯାଇକି ଧରା ପକେଇଦେବି तू पुणी मो बापा माँ कहबू हराम जदि तो साहस तू मान पड़ो अरे मानवा मान तो साहस को मारी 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 जीवन रू मारदेवी जदि कथा मो बापा माँ कहबू बारी बारी जीवन बारी मत किसी घर पड़ी मारे तब आओ भल पाइब केମିତି हराम जदि गोटे पुरुष पुओ अरे गठी कहीं अरे धीरे कहीं हत्यार पड़े 10टा स्त्री रखी तू क्या रखी एते तू कहू किए ମଣିଷର ଉପରେ ଗୋଟେ ଶୈତାନ ତମେ ଗୋଟେ ପଶୁ ତମେ ଗୋଟେ ବେଶ୍ୟା ତୁ ମତେ ପଶୁ କହିବୁ ତୁ ହଉଛୁ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ସ୍ତ୍ରୀ ବଜାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ନହେଲେ ତମେ କିଛି ଭଲ ହବନି କରିଲା ପରେ ଆଉ ଗୋଟେ ଝିଅକୁ ଭଲ ପାଉଛ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନି ମତେ ଲାଜ ଲାଗିବ शू मिली पैंट मिली मत कोई लाज ए हराम जदि देखी एक कथा तो केमी मो बाबा कहूँ कहू देखी ତମ ଚୋରା ପ୍ରେମକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଧରା ପକେଇବି ମୁଁ କହିବି
ସେମିତି ମାକୁ ସେମିତିକା ପୁଅ କାହିଁକି ମୋ ମାଆକୁ ମାରିଛ? ଛାଡ଼ିବି ମାରିବି ମୋ କଥା ନ ମାନିବ ତାହେଲେ ତ ମା ମରିବ ମାରିବେ ତାକୁ ବୁଝେଇ ଦେ ଯଦି ଘର ରହିବା ଚାହୁଁଛି ତାହେଲେ ଚୁପଚାପ ମୋ କଥା ମାନିକି ଚଳିବ ନହେଲେ ତମ ମା ପକଉ ଦିଏ ମାରୁ ମାରିଦେବେ ବାବୁ ବାବୁ ବାପା ଗୋଟେ ବାପା ନାହାନ୍ତି ବାବୁ ବାପା ମୋ ପାଇଁ ଗୋଟେ ପଇସା ନେଇ ଯାଇଛନ୍ତି ଝିଅର ପ୍ରେମରେ ପଡ଼ିଲେ ଏମିତି ବାଣ ମାରିଛନ୍ତି ମୋ ବାପା ଗୋଟେ ବାପା ନାହିଁ ସିଏ ଆମ ପାଇଁ ଶତ୍ରୁ ହିଁ ଯାଇଛନ୍ତି ଗୋଟେ ମଣିଷ ଗୋଟେ ବେଇମାନ तो इतने साथ वो भाई बात अरे बहुत अच्छा तो बाप को आज बहुत के बच्चे वो देखी मारी तो बाप को आज मारी जीवन तुम्हारी सास करी हराम करी मारी तो जीवन देखी हराम जदी तब माँ को जाई टूटी मरो कि न मरो पर कितनी जैसी करामती अच्छी तो मंचे करीबी यस करीबो कुछ कहीं बात तो ठीक है चुप नहीं तुम्हें कते मारी सही तुम्हें कटे सोचता है तुम्हें कटे मौसम तुम्हें कटे बेईमान तू मते बेईमान कोई वो प्रस्तुत कर हराम जाने तुम्हें कटे बेईमान मारी मैं तो जीवन नहीं मैं तो मां को की बच्चे को देखी मैं बेईमान मैं प्रस्तुत तुम्हें कटे मौसम
ଏତେ ବଡ଼ କରିଛ ମୋତେ ପଶୁ ବୋଲି କହିଛ ମୋତେ ଅଯୋଗ୍ୟ ବୋଲି କହିଛ ଏଇ ମା ତମେ କହିଲ ତମେ ମୋତେ ଜନ୍ମ କରି କେତେ ବଡ଼ କରିଛ ତମେ କେବେ ମୋତେ ଅଯୋଗ୍ୟ ପୁଅ ବୋଲି କହିଛ ଏଇ ହରମ ଯଦି ପଶୁ କହିଛି ବେଇମାନ କହିଛି ତାକୁ ନ ମରି କରି ଛାଡ଼ିଦେବେ ମାରିବେ ମୋ କଥା ନ ମାରିବ ତମେ ବଡ଼ ମୋର ଜୀବନ ଘରେ କହିଦେବି ତୋ କାମ ଶୁଭୁନି କେମିତି ଶୁଣେ ବାବା ସେ ହାରାମ ଯଦି ଚାହୁଁଛି ତାହେଲେ ମୋ କଥା ମାନି ଚଳିକି ରହିବ ହয়তো ଜୀବନ ଦେବି ହାରାମ ଯଦି ଆମକୁ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନି ହେଇ ସାଇ ପଡ଼ିଶା ଲୋକ ଜାଣିଲେ କଣ ମାରିବେ ତମ ସେ ସୁନ୍ଦର ବହୁକୁ ବଞ୍ଚାଣ नहीं तो भड़ुची दस नहीं दस मोर प्रत्येक कथा मो मुंड को जवाब दे मुंड को पूरा गरम कर सारी बुझी दियो माँ जदि घर चाहूँगी चुपचाप कथा मानिकी रही किए रही किए न रही लाज लगुनि जदि मो बापा माँ कोई कथा कहूँ ताहले हो चिराग टीके खोल और ज्यादा मारी मरी तो जीवन मुझे आसुची जति भी भूल रे हो बाबा कहीचु मारा चकमा चुरुक कोई बाबा माँ को जीवन आसुची हाथ उठे मारे कहीं बड़ा कहीं झगड़ा नहीं आज कौन हिंदी बोलना अरे कह बोलना कह बापा मु सत कथा कहूँ बापा देखी बापा पचार केमी बाण मारी मरापीठ गंडगोल चलती रोहन बाहर आउ गोटे झील सहित प्रेम संपर्क किसी व्यस्त